मेरी बात सुन, जब माँ बाबू जिंदे होंदे ना तो मन्ने टेंशन कोन थी, पर इब सारे फर्ज तो मन्ने ही निभाणे पड़ेंगे, समझी? तो चुप चाल, तेरे तै जितना कहा जा ना उतना कर। चल खड़ी हो, आजा, भुजिया बिस्किट ले आए, वो आंदे होंगे। हमेशा बड्डी होण का रोब जमाए जाओगी मेरे पे। ले आए गए। तू बात कर ले। राम राम। ठीक ठाक चला गई? हाँ, ठीक ठाक थे। के बात है, तामे ताम आई हो के? ना, छोरा गया सै वो गाड़ी में तो किमे सामान सुमान धर के आओगा अच्छी तरह। अच्छा, अच्छा। राम राम जी। कुर्सी ले भाज के जा। अतरी छी छी पाछा करिए। और बेटा, ठीक ठाक सो? हाँ, सारे बढ़िया। बैठ जा ना बेटी, बैठ जा। ना, ना, सिराना बड्डा गया। मेरी बेटी इसी है, तू बेटी बैठ जा। ना, मैं कुर्सी उठा लूंगी। भीतर कोना कुर्सी। सारी चीजें जा, पाणी लेके आ सर देसी। और आंदे नी कोई तकलीफ तो नहीं हुई? ना जी ना, कोई तकलीफ नहीं। देखो माता जी, मैं जाणू हूँ आप मेरी खातर आई हो, पर मन्ने एक बात करनी थी। और शायद बारिश आ गई, आ जाओ भीतर बैठ के बात करांगे। चलो। आ जाओ, खाट उठा दूँ मैं एक बार। भीतर चलो, तो मैं खाट ठाया हूँ। ए बेटी, आड़े ठीक सै, भीतर तो घुटन सी होवै थी। ओ, लाइट चली गई ना। इसा ए काम हो गामां का, थोड़ी सी बारिश आई नी, लाइट काटी नी। या तो सही बेटी, पर टेम पावेगी। निशा, लिया है पानी? ले, पकड़ एक बार। मोटी बुद्धि। जा कौन था? ए बेटी, क्यों धमका? तो इतने कै जने हैं, क्या मैं लाऊं? ठीक सै यार, और जब मैं लासी धरी है अपनी। ले, पकड़ ले। बस थोड़ा थोड़ा घाल दे बेटी। प्यास भी कोनी होती इनने देख। चुप रह जा, ना बोलो तुम। बजा दे नहीं इनने। मैं थप्पड़ मारूंगी निशा। दे दे पानी। जा भीतर जा, छोड़ दे इस नाड़े, जा, चा बना ले। और जगह मैं भर लाऊंगी बाल्टी। तू जा, ले पानी ले ले। बेटी, या सै तेरी बेबे है? या जानबूझ के ड्रामे कर रही है, मैं इसे की बात करूँ थी। देखो माँ, ते बात सीधी कह दे तो ठीक सै। मैं तो इस घर तै चली गई तो मुश्किल हो जाएगी, पाछे तै इन्हें कौन संभालेगा? या देखे कोनी, या नू चोचले करती रवा है, और मेरे बिना इसका है भी कोई कोनी। हाँ बेटी, बिना माँ बापां के बेटियां नै रहणा बड़ा मुश्किल हो सै। अर तू तो बहुत समझदार सै, जो इन्नै संभाली सै, माँ की तरह करण लाग रही सै सारा काम इनका। बहुत अच्छा लाग्या बेटी। अर देख, तेरी भाण सै ना, म्हारै खूब पसंद सै, अर किसे ढाल की भी दिक्कत ना होण दियो लाडो, अर तन्नै भी सहारा देंगे हम। ना, ना, बस इसने कदे माँ बाप की कमी महसूस ना होण दियो, इतना ही कर लियो थामी। बाकी लेण देण में और बार त्योहार का कोई भी सा होगा ना, मैं अपना आप उगा दूंगी, वो काम मेरा है। हाँ, छोटी भाण करके रखांगे हमारी है। चलो, वो तो थारा बड़प्पन है। बेटी, क्यां की भी दिक्कत ना दियो। अर मैं समझूं सूं, बिना माँ की बेटी नै जब सासू माँ बन के दिखा और लाड करे ना, तो घणा अच्छा लाग्या करे, अर बालक का जी बध्या करे। अर फिर मैं तेरे कानी भी तन्नू देखूंगी ना, हैं? ना, ना माते, मेरे माँ बाप ने बहुत धन जोड़या था, अब दो छोरी हैं, धूमधाम तै ब्याह करांगे। बस वा होनी थी कि एक्सीडेंट होया, दोनों चल बसे। उसके बाद सारी चीज धरी है, बाकी रंग चाले कोनी रही करनी। कोई बात नहीं जी, जो थारा सपना है वही पूरा होगा। माड़ा मन ना करो। न्यू ना करे बेटा। देखो, ये तो खुशी की बात है। ये चीज तो बेटा ल्यावां कड़े तै, पर हूँ तेरा किसे ढाल भी कोई दिक्कत कोनी होण देवां, हम तन्नै भी संभालदे रहवांगे। कोई दिक्कत कोनी माते, अच्छी बात सै, मेरा भी जी लाग्या रहेगा, मन्नै न्यू महसूस ना होगा कि मैं एकली हूँ। बाकी आ जाओ भीतर, चा पानी पी के ना, और फिर आज रोक जाओ छोरी ने तो। हाँ। अर बेटी जा कहंदी हो तो हम तो चुंदड़ी उढ़ा के आज ले जावांगे, अर गाड़ी में सारा सामान धरया सै। ना माँ जी, मैं तो न्यू सोचू हूँ, धूमधाम तै ब्याह करूँ, जिसा जूड़ा पुग्गा उसा तो द्यूँ। बेटी, क्यां की भी जरूरत कोनी, तेरी बेबे सोना वर्गी सै, के सुथरी छोरी सै, म्हारे तो भाग जाग जाएंगे, हमने को धन चाहिए ना। अर रही बात तेरी, किसे टाइम भी घर ना आइए तू, तेरी खातर खुला सा घर है। मैं न्यू सोच लूंगी मेरा दो बेटी और थी। चलो ठीक माते, हाँ, जो बाकी थमने जो अच्छा लागे सै उड़ै के ले जाणा चाहो तो भी कोई दिक्कत नहीं, क्योंकि वो न्यू कहा करें छोरी का लेण देण तो कदे बूढ़ा होंदा ए कोनी। ये बात तो सारी उम्र चाले है। हाँ। सारे काम ठीक हो जाएंगे बेटी, बस तू टेंशन फ्री है, इसने म्हारे घर भेज दे। ठीक है माता जी। गाड़ी ले रहे सां, बिठा ले जा। चलो फिर मैं उसने करवा दूँ उसकी तैयारी। हाँ, तैयार कर दे उसने। बेटा, ठीक सै ना, छोरी भी सुथरी सै। और? अर बेटा, देख, इनने भी सहारे की जरूरत सै, हैं? जो इनके माँ बाबू हों, तो बेचारी ने इसने क्यां ने इतना बोझ उठाणा पड़े? ये भी अपनी छोरी सै, इसने अपना फर्ज निभाणा पड़ रहा है। अर बेटा, जाड़ जाड़ बैरी होया करे। बेटी एकली के रह सके है, पर हिम्मत आली है अर समझदार सै। टाइम पास तो करणा ही पड़े सै अपना। ठीक कहो है माँ, फिर अपना क्या ही कमी है। सही बात सै। इब ले चालां, ठीक रहेगा ना? ना, सही है, ठीक कही तन्ने या बात। किमे रास्ते में तो बाजार में तो ले चालांगे इसका लत्ता कपड़ा। और चाल दी, हैं? ठीक सै। ठीक सै तो मैं ले आऊँ, हैं? मैं पर गाड़ी संभाल आऊँ। हाँ। काढ ले सामान। हाय ज्योति। हाँ माँ। बेटी सब्जी ले ले, सब्जी भी बना रखी होगी। माँ, परांठा गेल्या सब्जी सही को लागे मन्ने। ल्यो, लासी। ले, रायते गेली खा ले। हाय निशा। हाँ माँ। आ जा बेटा। न्यू बता बेटी, तेरा जी तो लाग रहा सै ना? माँ, मेरा तो जी लाग रहा है, पर एक बात कहूँ? हाँ बेटी, एक क्यों दो कह। जी भी कोन लाग रहा। जी भी कोन लाग रहा? देखिए, ब्याह ने कै दिन हो लिए, ना तो इब ते मेरी बेबे का फोन आया, ना कोई मैसेज आया। न्यू कर ने, उसने आड़े बुला ले, उसका भी जी लाग जागा। बेटी, किसी बावली बात करे सै। एक तो वा तेरी भाण कुंवारी सै, अर फिर आड़े ठीक कोनी बेटी। देख, दुनिया में किसे किसे अखबार छप जा सै रोज। साली घर में ना खटाया करे बेटी, साला साली तो आपके घर में ही ठीक हो सै। फिर माँ, जब तो तम भी न्यू कहो थे अक हम तन्ने भी संभालते रहेंगे, इब तम, अच्छा ठीक सै, तो फिर मैं जाके फेट आऊं। बेटी, तू जा आइए अर मिल आइए, अर वा टूम धरी सै ना, वा सारी टूम आड़े ले आइए, मैं ठा के धर दूंगी। तेरी बेबे ने कह राखी, तोड़ के काम हो जा, चोरी चारी हो जा। हाँ, या बात तो माँ सही कहवे है तू। अर ऊं भी बेबे तो बाहर भीतर का काम करण में इतनी बिजी रही रहवे है, घरां के हो रहा है ना, ध्यान कोन देवे। न्यू ए कहूँ सूं बेटी, नुकसान होण तै बच जाएगा। अर आड़े मैं सुथरे ढाल ठा के धर दूंगी, अपनी पहरी जाइए बार त्योहार, हैं? तो तू न्यू काम कर, तेरा जी करे ना, जिब्बे जा आइए अर मन्ने बता जाइए, ठीक सै? ठीक सै, तो फिर मैं आज चली जाऊंगी अर काम को निपटा के ना खड़ी खड़ी जा आऊंगी अर फिर आ जाऊंगी। हाँ। और भाभी, तम चल जियो, काम हम संभाल लेंगे, वा बड़ी भाभी भी तो है। ना, फिर भी मैं हाथ बटवा दूं तो माँ अच्छा सा कोन लागे ना, अकेली काम करेगी। रोटी राटी खा ली? इब तो माँ बनाण लाग रहे हैं, अर थारे तक घाल के दी है। खा ले तो तू भी खा ले जा। अच्छा, मैं बना लूँ तो रोटी। ठीक हो जाएगा, सारी टूम ले आओगी तो, हैं? अर वा है ना बैठी सै, मंडला मारी बेटी, उसकी बेबे, उसकी माँ की टूम भी होंगी और भी किमे होगा धनमाल सारा। ये सो, जितो दिखा देगी, तो एक दो ही कर रही है यार। हाँ, तो जिब्बे तो तरीका तो मंगवावांगे सारी। दिमाग में दिमाग। तेरे घाल दूंगी। है ना? और? अरे यार, कह देगी तो मेरी टूम सै। वा देखी जाएगी, न्यू कुकर कह देगी, उन साहिन का मेर ले लिया गेलना है। हैं? माँ न बाबू न भाई न के मसा तक कोनी। ठीक सै। जा या, या प्लेट ठा ले, तू भीतर खा ले रोटी। अलगा बहुत खावे सै तू। मैं एक बार, अच्छा, तू रोटी खा ले तो फिर मैं एक बार जा आऊँ सांवतरी धोरे। हाँ, जा। ठीक सै। जल्दी आ जाइए। ए बेबे, जल्दी आ जाएंगे, लिकड़न दो कोनी। ओहो, मैसेज तो घणे आ रहे हैं। सुणै है के? अरे, एक गिलास पाणी लइए। सतीश का मैसेज, के कहे सतीश? लो। क्या ला रही थी? काम करो। चलो, पर नजर रख ले। निशु के कर दी? निशु बनावे। माँ? माँ बाहर नजर है। बात सुन। सुना। क्या हो गया? बेरा कोनी गल में के खराशी हो रही। दवाई दुई लिया? हैं? मेरा भी करेगा, दवाई दुई लिया। अरे दवाई तो ल्याऊंगा, जाऊंगा शाम में डॉक्टर का। माँ ने तो प्यार तै रख्या कर, ठीक? मैं तो चीचड़ी भरूं माँ का, प्यार तै रख। चीचड़ी तो कोनी भरदी, दाऊ कती आराम तै बोल, मीठी बोल, अर उसके तू पाणी मार। तन्नै बेरा पाणी? निशु के तन्नै बेरा है, कितना ठाडे घर की है, घर कोनी देख्या तन्नै उसका? देख्या था। फिर? ठीक। इन्हें अपना बाकस में कर ले, जो थोड़ा बहुत ले आवे घर तै और तन्ने दे दे। माँ आण देगी अपना? हैं? माँ अपना हाथ आण देगी? ऊपर के ऊपर रखेगी, क्यां नै बावला होवे। तो माँ को यहाँ ठाली बैठी हो ना, तो पाँ दाब माँ के, सर दाब, सर में तेल घाल, पटाना तो तेरे हाथ में है लुगाई। अच्छा, काम छोड़ के सारा यो काम करण लाग जाऊं। और तो काम भी करेगी, और वा नीसू किमे काम करे ना, तो झूठी नू कह दे, "ए बेबे, क्यों तू मांजे है? तेरी बड्डी बेबे रही, ले मैं मांज दूंगी।" अच्छा, यो काम करूंगी मैं सारे। तो ले, कहने में के जा है, झूठे मुंह तै कर दे, वा नू तो कहवे ही कोनी, अक ले बेबे मांज ले। एक बार तो वा नू ए कहेगी, "ए ना बेबे, मैं मांज लूंगी, ए चल ठीक सै, तू मांज जा, तो मैं अपना बुहारी काढ ल्यूं।" उस बल भी बात होगी, उस बल भी। ठीक। ठीक है। कोशिश करूंगी। कोशिश कोनी, अरे झेल ली इसने जाल में। ठीक है, करनी पड़ेगी, तू कहे तो। हाँ, और कोई दिन ये जोती है, या कोई दिन में या चली जाएगी, पाछे राजपाट अपना ही है। अर वो है छोटणिया, वो कदे आओ, कदे जाओ घरां, टिकदा हाथ नहीं। उन्हें के बेरा बातां का, तैर में काचे काटेंगे प्यारे। ठीक है, जो कहो तो करूंगी। हाँ, और माँ ने भी कहा कर इसके बारे में, निशु के बारे में। मैं कहा, माँ, सूट ठीक ठाक ल्याओ है, एक आधा कह दे ना, भाई मेरे भी ल्या दे। भाई मन्ने बेरा कोनी सूटां के बारे में, भाई यो महंगा है, सस्ता है, ठीक सै ना है, भाई इसने बेरा है, पीसे मैं दे दूंगी, पाछे पीसे के तन्ने देने हैं। पाछे माँ ने कहा, ये छोड़ ना, एक सूट के के पीसे देगी तू, मैं दे दूंगी पीसे इसने, पाछे वा भी ना मांगेगी। ठीक है। हाँ, यो जाल मार तू इनके ऊपर। करना पड़ेगा, तू कहे तो। माँ ने मीठी बोल और उसने मीठी बोल। ठीक है, रोटी बना ली? बनाऊंगी, बर्तन मांजू थी। अच्छा, लुगाई, तेरा तो टेढ़ा काम सब, कोई आती बनाओगी तो। के टाइम होया? होया है, इबे रोटी सब्जी का। हो लिया, सवेरे भी मैं नाश्ता ना करया। ले, मैं एक बारी जल्दी लग गया तो तेरे भाजने की मारी के करूं? मैं एक बार संजय कान जाया हूँ। ठीक है, जा, मैं अपना काम करूं। जा। एक फोन कर लियो उसको, बोले घरां सै के ना है बेरा ने। आराम से कर ले भाभी। ए निशा, के बात बेटी, गाम तै आया करे, सासू के पाँव पूं दाब्या करे, तन्ने मैं कोनी दिखी? माँ, ये आपकी बेबे धोरै तै आई है, ये आप ही क्यों दिखा दे इसने? हे बेटी, कोई बात ना, के बात, जो काम कहा था, कर आई होगी। हाँ, कर आई माँ। बैठ जा, तेरी बेबे ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। चोखा। हाँ बेटी, भाई बात सै, सौ बहुआं, के के ल्याई दिखा। के के ल्याऊं थी माँ? टूम तो तेरी माँ पै घणी होंगी, हैं? ये लो, टूम तो घणी ए थी, फिर इब मैं आधी ए लेके आई। हाय बेटी, लो। इसकी एक चूड़ी ए तो तीन सै। माँ, पाया ए कोनी। तेरी बेबे ने बूझ ले, कड़े ते राख्या सै। बेरा ना, सारे के ढूंढ्या, पर कोनी पाया। अरे लो, यो हार देखो। अरे ये तो हाँ, ये बेटी, अच्छा सोना दाबी पड़ी थी तेरी माँ भी, हैं? ये तो थोड़ी सी है। अच्छा, और भी सै के? और के, और फिर मैं कह के लाई हूँ, मका मन्ने ब्याह में पहरनी है। ठीक सै बेटी, एक आधा गेड़ा और मार के आओ जी, अपनी एक दो, एक दो करके और ले आइए। हाँ, और के? और अपना न्यू सै ब्याह में, शादी में पहरेगी, सुथरी लागेंगी। और हैं? ठीक सै, जा तू आराम कर ले, हैं? अरे, ये सै सारी है? हाँ, ये है। चल ठीक सै, और ले आइए, मैं धर दूंगी इन्हें ठा के। ठीक सै। और इस हार में ना डोरी गलवानी है, तो मेरी बेबे नू बोली, अब तू गलवा लिए, फिर उड़ै पहरे तै की है, मौसी तै कह दी, वो गलवा लेगी। हाँ, मैं गलवा ले आऊंगी डोरी, और सुथरी डोरी गलवा के ले आऊंगी, तू चिंता ना कर। ठीक सै, तो धर लो तुम। हाँ, ठीक सै। ए ज्योति, तेरी भाभी खातर चाय बना दे। माँ, बर्तन धो लियो पहला आगले, यो ढेर लगा रखा। अच्छा, तो कासण मांज के बना दिए। छो में बहुत आव सै। फिर चाय तो बना इसका आपकी। हाँ बेबे, ऐ किसी बात करे सै, ब्याहणी तो सै, ये ब्याहण जोगी हो रही है। हाँ, बस नू देखां, कोई बालक ढंग सर का मिल जा, तो बेबे रिश्ता करना ही करना। तो तेरी रिश्तेदारी में सै तो फिर बता न तू। म्हारी तो बेबे किम्मे वो कोनी ना, म्हारी तो बस एक फरमाइश है, छोरा अच्छा सरकारी नौकरी लाग रहा हो, अच्छे गाड़ी घोड़े हो, बढ़िया मकान हो, बस मेरी छोरी नै सारे सारा में पाणी का गिलास भी ना ठाणा पड़े। मैडम जी, मैडम जी करी जा बस। हाँ, बता दिए भाण। देख, इब देख म्हारै बहू आ रही सै, कति मौज मारै है, न्यू हाथां पै राखां सां हम। हाँ, हे बेबे, देखण गए थे अर पसंद आगी, ब्याह ल्याई। अर रही बात छोरी नै देण लेण की, क्यां की भी कमी कोन छोड़ूं, मांग मूंगां तै कोन डरूं मैं, चाहे किम्मे मांग हो, पर घर में ना कहीं से ना उसा होणा चाहिए। ए ठीक सै, बता दिए। बुढ़ली, थोड़ा बहुत कम बतलाया कर, राजा बरगा छोरा चाहिए तन्नै। और की परी जाम राखी ना वा, लिपण की ना पोतण की, काली मादो। अरे, के कमी सै? अरे, तेरी तो भाण सै, तू भी न्यू क्यों बोलै सै? तो भाण सै तो ढंग सर का रिश्ता देख ले, और मुंह के कर थी तै, कितनी मांग हो दे देंगे। अलादीन का चिराग हाथ में लाग रहा तेरे, जो मांगेगे वो दे देगी। अरे, ये तो कहण की बात सै। कहण की बात कोन्या, इब अगली तन्नै कह दी, वा करण आली न्यू कह देगी उसतै कि भाई अगले तो खुली छुट्टी करे है कि भाई किम्मे मांग लियो, रेंज रोवर मांग ले, काल नै वो दे देगी। वो के हो सै? गाड़ी हो सै। हाँ, मैं दूं ना साइकिल भी। बावली बात करण लाग रहा, एक बार बस बाहर ना पे उठ जा, अर ये ले नचीत काम, बड़ो बड़ो की ब्याह देंगे एक बार झूठ साच बोल की। तै भी मां न्यारी झूठी है। Our new बता, विक्की भाई कद आवै, होई थी के बात? अरे विक्की भी बस ये 5-10 दिन में आण आला ही हो रहा सै, होई थी बात। कितने दिन हो गए, वो भी अच्छा विदेश आला धंधा टोया, आड़े के काम थोड़े थे, विदेश में जाऊंगा, विदेश में जाऊंगा। तो ये कितने दिन में दिक्कत है। विदेश में रुपया थोड़ा है माँ, तन्नै बेरा कोनी, भाई नै उड़ै दो गाड़ी ले राखी है। फिर एक गाड़ी दे देंगे इसनै। न्यू कोनी आया करै उड़ै तै। अच्छा। उड़ै रह गई वे। अच्छा, ठीक सै तो, न्यू बता किम्मे टूक पाणी खा लिया, के न्यूए लाग रहा सै? खा लिया, बस खा के ना अड़ै आया के बैठा था, इतने में तो चाली होई पाई अड़ै। मखा ला भाई, हो गया टाइम पास मेरा तो। बेटा, बात सुण्या करता पहले तो, तेरी माँ सूं मैं, के बुढ़ली बुढ़ली करया करै सै। ठीक सै तो माँ। और थोड़ा बोलण का तरीका सीख लिया कर, तेरे तो छो का ओड़ कोनी। छो की कोनी कहंदा, मैं तेरी बात वो करूँ था, कितनी बड़ी बड़ी फेंकै थी। बेटा, बड़ी बड़ी फेंकण में अपणा के जा सै, देणा लेणा किम्मे सै कोनी। तो मैं करवा दूंगी काम। ना, मैं कर लूंगी, कोई बात ना, तू छोटी है। फिर छोटी होगी तो क्या हो गया? अर ऊं भी थम मेरे तै बड़े हो, थम काम करते अच्छे कोन लागो। ना, ना, रहने दे तू, नहीं, नहीं है, मैं ही कर लूंगी काम। तू इस गेम में बड़ी रही है सारा दिन। के भाभी, खेल लेण दे, तम बतलाण लाग रही, बतला लो। हम भी बतलावां हैं तो तम भी बतला लो। और के, अर ऊं भी नणद तो न्यू होया करै फ्रेंडां की ढाला, थम अपणे फोन में बड़े बैठे हो। तेरे में के बात करूँ थारे तै? कुछ भी कर लो। बतलाण लाग रही, मैं काम कर लूंगी, मैं कर लूंगी। तम दोनों छोड़ दो, मैं कर लूंगी। ना, मैं करवा दूंगी, थम बैठो। चा पीणी है दोनों ने? ना, मैं बना लूंगी, रहने दे, तू बैठी रहो, तुम दोनों एक दूसरी बात कर लो, ठीक है? और वो न्यू कहूं थी, मन्नै गाम जाणा है रोहतक, वो के नाम ले, टूम दे दे दादी तेरी उधारी। मेरी टूम? हाँ। वे तो मन्नै माँ तै दे रखी है, माँ धोरै हैं सारी। फिर माँ तो मन्नै देवै कोनी, तू ले दे फिर, मैं चली जाऊंगी गाम। फिर माँ तै मैं मांगू? हाँ, तू मांग ले। कहने का मतलब यो, माँ पै लेके ना, और थम इन्नै दे दो। अच्छा, मैं माँ पै मांग के ना फिर थारे तै दे दूँ? हाँ, फिर ये गाम जाएंगे, फिर आके उनपै दे देंगे। हाँ, तो मैं माँ तै कह दूंगी, दे दूंगी माँ। एक सेट बहुत है। हाँ, एक सेट बतेरा। बतेरा ना? बतेरा, कान्ने के भी ले लिए। हाँ, काना के भी, पूरा सेट जो भी हो। भाभी, क्यों बावली हो रही तू? बावली कोनी हो रही ना, अलग अलग भी आवे, पूछ के देख इसमें। आवे है अलग अलग भी, फिर एक में तो तार गलवाणी है, सोने का है वो, उसमें तार कोनी गल रही, और माँ ने गलवा दी होगी तो बेरा कोनी। टूटेड़ा के करूंगी मैं, तार तो माँ कहे तो थी, बोले मैं गलवा दूंगी डोरी, तो मैं वाई कहूँ ना, माँ ने गलवा दी होगी तो बेरा कोनी ना। हाँ, तो फिर पूछ लियो। कद आओगी भाभी? ये पे लाग एक दो दिन तो। अच्छा, ब्याह का काम सै। अच्छा, ब्याह है के? हाँ। चला, मजा सही के लिए देख। चल पड़ी, तू भी ले लिया, क्यों छोटा मन करे है? इसीलिए ले जाण वाले होंदे तो न्यू कहे तैयार हो ले। रिश्तेदारी तो भी जाया करे। बताइए। तैयार तो होगी, छोटी सी पर चल। वही बात है, बताऊं, ये 2-4 दिन पहला चले जाओगे ब्याह में, हफ्ता 10 दिन पहला चले, तो कार्ड तो अपना आ ही रहा है, बाद में हम सारे इकट्ठे चलेंगे, इसमें रूसण वाली के बात है? मैं भी पहले चले जाऊं और देख लियो रोड़ा का रंग सा। चल पड़िए फिर। ना, फिर मैं कोन जाऊं। क्यों? या भाभी एकली रह जाऊंगी, छोटी। या बात भी सही है। ठीक है, तो एकली मैं माँ तै पूछ लूँ तो एक बार, है? ठीक है, लो, कर लो तुम बात। ज्योति, कर लिए वो काम है? निशा। अच्छा, ज्योति निशा, कोनी याद रहता। सारी हाण तेरा ज्योति याद रहो। तू रोवे तो सारे ने कोई ना, मैं तो थारे खातर ज्योति है बराबर सूं। छोटी सूं थारे तो। ठीक है। धीरे धीरे फोन मत ले ले। के करूं? चल, चलांगे बाहर। और नहीं तो रखड़ी हो जाइए। एक तो न्यू कहती, भले वहाँ कर लूंगी, मैं कर लूंगी, तो कर ले। थोड़ी बहुत तो मदद करा भाभी, मन्ने है ना रेस्ट दे दो, दो दो भाभी आ रही है, मन्ने बेड पर सोण दिया करो, का गेम खेलण दिया करो बस। ये बालक कोन रही तू, ठीक है? हैं? कहने का मतलब के थारा? तेरा रिश्ता ढूंढण लाग रहे तो काम सीख कर जब तक मैं लखणा होगा। इतना काम तो आ हमने, और ना तो हम ही ना गाल दवांदी। आजा, आजा, तो गाल देवांगे खामखा। ठीक है, ठीक है। ये तो निशा ने सही काम कर दिया। गाम तो चली जाऊंगी पहर के, सुथरा लग सारी है मेरा भी, ना खाली गलो और मेरा। ओहो हो, देख के सुथरी लग है। ये वो काढ के दिखाई। हाँ। तू के करेगी इनका? तो फिर मन्ने पहर के नहीं जाणा गाम में। मैं इसका गोल्ड लोन लूंगा और बावली काम आवेंगे, ठीक है? तो काम तो आवेंगे, अगले के उल्टे भी तो देने हैं। तो उल्टे दे दिए, कह, उल्टे देगी? तो और? उसने तो न्यू कह दिया ना, कभी मैं ब्याह में गई थी और किसी ने चोर लिए, ठा लिए किसी ने। अब अगली मांगण लागी तो मन्ने तो दिक्कत हो जाएगी, मैं कित तै ल्या के दूंगी, चोरी कर लिए, न्यू क्यूकर बोले, किसी की झूठ बोली जागी आगे? तो झूठ बोलांगे, बालक कोन पालने आगे? बालक तो पालने हैं। फिर इनका आगे सच्चाई बताओगी तैं, अगर हमने बेच दिए, न्यू कह दिए ना कि ब्याह में गई थी और किसी ने ठा लिए। ठीक है। ठीक सै। न्यू मुंह ना सजावे, तेरे खातर करण लाग रहा सूं मैं, बालकां खातर करण लाग रहा हूँ, अपना भविष्य बदलने खातर करण लाग रहा हूँ मैं। तो फिर मैं ब्याह में तो जाण दे मन्ने। हो रहा है ब्याह में, कह दिए माँ ने, पूछे तो। ठीक है। फिर ना जाऊंगी तो न्यू कह देगी निशा भी एक। मन्ने 1 लाख रुपये की जरूरत है, और मन्ने इसा काम सिस्टम छेड़ रखे है कि उनमें 1 लाख रुपया लाग गए, लाग गए। और ये तो शुक्र मान, तू टूम लिया इसकी, ये मैं पीछे तेरी के करूंगा। ठीक है। देख, टेक के ने लेके गोल्ड लोन, और छाया बनाऊंगा, एक नंबर की कोठी काढूंगा। माँ ने बेरा पड़ गया ना, जीण नहीं देगी मन्ने भी। माँ ने न्यू कह दिए, न्यू कहा, माँ, उड़ै चोरी होगी, और जो उड़ै घर तै चोरी हो जा तो फिर के कर लिया रे? कोई और ठा ले जा रे कोई। ठीक सै। ठीक सै ना? ठीक है। हाँ। ये बेरा सो गयो। माँ ने बेरा पड़ गया, मन्ने तो घर तै काढ देगी। ठीक सै, जो कुछ करेगा। ओहो, भूख लाग रही है, मैं तो रोटी खाऊंगी। मोनिका दीदी। हाँ? वो मन्ने कुछ काम है, डट जा, मेरे याद आ गया, मैं कर आऊं। हैं? पर मेरी बात तो सुनो, मैंने को काम याद आ गया। ठीक है, बाद में पूछ लूंगी। आज तो निशा घर आई है और आ भी रही है। कई दिन हो लिए गोली देते ने, आज तो पूछ लूं के बात है के ना। वो मोनिका जीजी। ए मरगी मैं, ए पेट में दर्द हो रहा सुत्ते ए। जीजी, के बात होगी? ए मेरे पेट में दर्द हो रहा है सुबेरे का ए। तो गोली दवाई ली है के? न्यू एकदम तै क्यूकर पेट में दर्द हो गया? सुबेरे का पेट में दर्द। अच्छा, मन्ने बात करनी थी। गोली बाद में करिए, पहले गोली दवाई ले दे, लेंदी हो तो। मैं ल्याऊं हूँ, गोली ल्याऊं हूँ। ए ले दे जल्दी, मेरा जी लिकड़े जा रहा है। ये गई है, ये लोग भी मन्ने मरवा के छोड़ देगा। एक के घर में तो रहना होगा। आए, के बात होगी? माँ, कुछ ना, मोनिका जीजी का पेट में दर्द हो रहा, दवाई पानी लेकर जाऊं थी। अरे यो के सै? या चांदी की पहरी हांडै, वो सोना का हार, अरे कानां के लिए थे, वो कड़े सै? वो माँ, वे वो नहीं, वो के हो सै? हैं? माँ, मैं धर के भूल गई। धर के भूल गई? याद कोनी। इन्हें प्लास्टिक की टूम कोनी, धर के भूल गई। वो सोना की सै, हैं? तू न्यू कह फिर मैं पहरूंगी। कही तो न्यू थी मैं पहरूंगी, फिर ध्यान कोनी रहा, वे भूल गई मैं। भूल गई? अक तेरी बेबे का भोबा भर आई, उसने दे आई तू? ना माँ, उसने क्यों दे के आऊं थी, वो तो मैं के मैं मैं करना है? वो लाना गरीब की, सच बता देगी के? माँ, झूठ कोनी बोलती। साची कहूँ, मैं धर के भूल गई, याद कोनी कड़े है। कान खोल के सुन ले, वो टूम टोह के ना अर मन्ने दे दिए। अच्छा, अर ताई तो भूल गई धर के ना। मन्ने सारे के ढूंढ ली, कोनी पाई किते भी। पावे कोनी, पाण की जगह धरी ए कोनी। ले आई उसने तेरी भाण ने, अर मन्ने बेरा सै, वा तो सांप की ढाल मंडली मारी बैठी सै, अर तन्ने बेरे भी कहेगी। नर भागे। माँ, मेरी बेबे ने क्यों कहो है? उसने तो टूमां का बेरा भी कोनी, उस पर तो मैं खुद लेके आई थी। अच्छा, तेरी बेबे ने तो क्याहें का कोनी बेरा, हैं? अर तन्ने बेरा सै, वो टूम टोह टाह के ना, अर मन्ने पकड़ा। अच्छा, अर तावली टोह ले। तो आई बेबे आली चाल के ना, बेबे करेगी तेरा नाश। माँ। उरै नै आ, उरै नै आ, माँ की बच्ची। 2 घंटे हो लिए, वा टूम पागी के? कोनी पाई। कोनी पाई? क्यों ना पाई? घर खा गया, आसमान खा गया उन्ने, हैं? साची साची मुंह क्यों ना कहंदी, अक मेरी भाण ने दे आई? माँ, उड़े ना देख आई ना मैं। एक बात बता, तू कड़े तै झूठ बोलेगी, कड़े तै झूठ बोलेगी, हैं? शर्म लिहाज सै के ना तेरे? माँ, झूठ ना बोलती, अर वे टूम मेरे पे तो मोनिका जीजी ने ली थी। मोनिका ने ली थी? ये मोनिका का नाम लगा दे, हैं? एक बात तो सै, घणी कसूती झूठ बोलणी आवै तन्ने तो, हैं? कदे तो न्यू कह मैं धर के भूल गई, कदे न्यू कह सै बेरा कोनी कित गई। माँ, चाहे बुला के पूछ लो। मोनिका ए! आए, या के कह है? वे टूम ली थी जीजी, वे दे दो, माँ मांगे ही। मैं तो कर दी थी। हाँ? माँ झूठ बोले, ली थी इसने मेरे पे। ज्योति, तू बता, तेरे आगे बात हुई थी ना, मांगे थी ना मेरे पे, पूछ। हाँ, ज्योति तो पूछ। जिक्रा तो हुआ था मेरे आगे, फिर पाछे ते दी हो तो मन्ने बेरा कोनी, मेरे आगे तो दी कोनी। अच्छा। ली। या तेरी टूमां का के करे थी? माँ, इब गाम गई थी जब मांग्या था इन्ने सेट पूरा, मन्ने नुए लिया था। जीजी न्यू बोली अक मेरे ते तो देवे कोनी माँ, अर तेरी टूम है, तू ले ले। घणी कसूती धर्मात्मा सै तू। अर आए, तेरा खुद का मन्ने कितनी टूम चढ़ा रखी, तो नई साड़ी लेण की क्या जरूरत पड़गी? कड़े ली थी माँ, झूठ बोले सै। मेरा वो आपने घाल रखी, वो ना समझती मेरे पे। बता, ये तो है, कति अंत आ गया सै, साची बता दे। जीजी, झूठ क्यों बोलो? मैं झूठ बोलूं निशा? माँ, मैं झूठ ना बोलती, सच। बताओ है, तो खप्पर बनी है क्या? बर्दिया होगा उसका ढोबा, मैं तन्ने किन्ना ना दे रहा। के करण लाग रही सै यो? क्यों, क्या हो गया? क्या तो मार लाग रही भाभी के? अच्छा, और इसमें दही बड़े दूं? दही बड़े के तो बेचे है, और आए बेबे, तू भी खड़ी खड़ी देखण लाग रही, छुड़वा कोनी सकदी भाभी ने। घणा कोनी बोलो सै, ऐसा मम्मी का तेरा मुंह फिर जाएगा, तेरे काम पे काम रखा करे। माँ, बोलण तो तू लाग रही है, अगली की टूम की वा किम्मे करे। रे, करड़ा काम हो गया, मन्ने ज्ञान देण लग गया, तो दोनों कौन सुधरा थी, हैं? माँ, साची कहूँ, झूठ बोले जीजी, अर मैं किते ना देख आई वे टूम। या तेरी हाँ बहुत सुन ली, आगी समझ में? अरे मन्ने तेरी कोई बात नहीं सुननी। अरे एक काम कर, ये ढूंढ मत लिकड़ जा, जब बसना सै ना, तो तेरी बाहण तो सारी टूम लेके आ जाइए। माँ, मेरी बेबे कित ले गई होगी टूम, अर उड़े कोनी टूम। फिर झूठ बोले है, हैं? फिर झूठ बोले है। माँ ने क्यों लाग रही, माँ तो इसके? सच्ची तो बोल रहा है तो नहीं। माँ, साची बोलूं, कोनी उड़े टूम। मोनिका जीजी ने ली थी, झूठ बोले या। अच्छा, या झूठ बोला सै, हैं? तेरे ते बस कह दी ना, इस घर ते, और कति लिकड़ ले, राजी में लिकड़ेगी के? अच्छा, बड़ा बनाओगे अपनी बाहण ने साहूकारणी। तो सवेरे का जी घबराओ है, ना फोन ठांदे सासरिये, उसके बेरा नी सा के ज्ञान है। कौन आ गया इबे? आई। फिर आई ना। निशा? के बात होगी? और कोई गैल भी कोनी आई, एकली? उरा, बैठो। के बात होगी? रो क्यां तै? मेरी सासू ने घर तै काढ दी। घर? न्यू कहवे कि तू जो टूम तेरे पे मैं मांग के लेके गई थी ना, उल्टी दे आई तू अपनी बेबे तै, अर उन्नै जाके ना उल्टी लेके ना तै घर में मत बड़िए। उल्टी दे आई, उल्टी लेके आ, कड़ै गई ऑटो में? वे मेरी जेठानी ने ले ली मेरे पे झूठ बोल के ना, और अब सबके सामने नाटक किया कि मेरे तै ना दी ना, और मेरे नरे मारे। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। ना, इतनी टूम ना ले जा। तन्नै पहरनी थी तो एक सेट बहुत था, तू सारी ठा के चाल पड़ी। मेरे तो मेरी सासू ने मंगाई थी, वो बोली, "काढ़ लिया, उड़ै तेरी बेबे खो देगी उननै।" तो उसनै नू कह दे रे, नू कह मौसी, बेबे नै खोणी होती तो इब तो पहला ही खो देती। हैं, बचपन तै ही लेके इब ती हो संभाल के टेक राखी थी, जरूरत कोनी थी। मन्नै ना बेरा था, मेरे तै जो कर गई, मैंने नू कर दी, मेरी के गलती है इसमें? बावळ बेटा, जदे तो कहा करूँ थोड़ा बहुत ज्ञान ले लेती ना तो बढ़िया रहता, लेकिन ना, बचपन तै लेके अर इब तक तेरे वो के वो कहानी चालण लाग रही है। अर तू चुप हो, तू रो ना, ले मैं पाणी ले आऊँ हूँ, देखां ही किम करांगे। 3 घंटे हो लिए, अर मनीता इब ती ना आली। बारिश होर आगी, इब देखियो वा क्यूकर आओगी। मेरे तो टेंशन हो रही है, के करेगी, क्यूकर जाऊंगी मैं घरां उल्टी। बिना टूम के तो मैं घरां भी ना जा सकती। भीज और गई रे। कित रह गई थी? अर देख भीजती आवै सै। अरे किम्मे ना, थोड़ी थोड़ी बूंद आऊं थी, बैठ। बैठ, पाणी लाऊं के? पाणी पुणी तो छोड़ दे। चाय बनाऊं? चाय भी पीवांगे। अच्छा, देखिए एक बार। यो किसका लिया ये? अरे, तू देख, ये ठीक है, और यो है मांग टिक्का। तू एक काम करिए, तेरी सासू नू कह दी, नू कह नया बनवा के दिया है, जो टूम नू मेरे बेबे ती उल्टी दे के आई थी ना मैं, वो तोड़ फोड़ की और नया डिजाइन बनवाया है, ठीक है? तन्नै बेरा कोनी, वा किसी आडे दिमाग की है, बिना दांत आली, सिर पे चढ़ जागी, नू कहेगी, अब वो ही लेके आ, वो भारी था, अर यो हल्का है। यो उस तै डबल का बण्या है, नू तो देख ले, इसमें नग कितने हैं। देख लिए, मैं तो ले जाकर दे दूंगी, फिर किमे कहेगी तो? किमे कहवै ना, तो कोई दिक्कत कोनी, मैं कुछ ना कुछ जुगाड़ करके मैं और बनवा दूंगी, हैं? इब तो फिलहाल तेरे घर में तो शांति हो जाएगी। नू कह दिए माँ, वो सेट है ना, नू वो ज्यादा पुराना हो रहा था ना, तो टूट गया थोड़ा, हाँ, इस करके नू मेरे बेबे ने नया डिजाइन बनवा के दिया है। पर मैं सच्ची बोलूं, मेरी जिठानी ने लिया वो। तो कर के इसका, हाँ, ये बागली नाटगी ने, वो कह्या करै है ना कि मर्दां का लठ तो पकड़ ले, पर या जबान किसे की ना पकड़ी जा। उसकी तो जरा सी लागी, कह दिया अक मन्नै कोनी लिया, पर वो तू जाणै है और ऊपर आला परमात्मा जाणै है कि वो किसने ली है और के करया है। बाकी तू चिंता ना करे, वो नू कह्या करै, झूठ घणे दिन किसे की कोन चाल्या करै, 100 दिन चोर के और एक दिन साध का, आणा ही आणा। फिर इब तो इब चुप रह, इतने सवाल जवाब ना करे। एक तो मैं मींह में भिजी आई हूँ, नू नहीं दो घूंट चा प्या दे। पूछी थी मन्नै तेरे ताते की साथ चा की। लड़न खातर तैयार हो गई, फिर तैयार हो ले साइड देसी। ल्याऊं चा बना के। आ तेरे सासरे चली जाइए और कोन भुगती जांदी मेरे तै। मसां पैंडा छुटवा। मैं फेर रोंदी आऊंगी, फेर अच्छा लागेगा तन्नै? मैं फेर किमे न किमे दे के फेर उल्टी भेज दूंगी। तू मन्नै कुछ ना कुछ सामान देकर ना अपने तै दूर कर देवे, मैं कोन बोलूं तेरे तै। अच्छा, मैं बेरा है के कहूँ हूँ, मैं नू चाहूँ हूँ तू खुशी खुशी तेरे घर में रह। देख, फिर झूठ बोल के ना, म्हारी, फिर नू तो वे नू करके ना, तो म्हारी सारी टूम ले लेंगे। फिर ले लेण दे, अपना काम भी क्या नहीं है। क्यों बता? तेरे ब्याह में काम कोनी आऊंगी। मन्नै कितने परथे करवाने, मैं तो तन्नै ही देख देख के छक रही हूँ। ये रोज रोती आ ना, आज बेबे या मंगाई है, कल वा मंगाई है, मैं किसका करूंगी, मेरा कौन लेके आओगा? कहूं थी तेरे तै, ब्याह मत करे मेरा, पर ना मानी कोनी। मन्नै तो रिश्ता तोड़न खातर भी यही से उल्टे सीधे काम करे। डोली में पाणी कौन लेके जाया करे? पर बेरा है नहीं। बाल्टी थी वा, डोली ना थी। हाँ, बाल्टी में पाणी कौन लेके जाया करे? आगले भी नकटे थे, आए करके के मेरे पे था जमाए बैठे थे वे। देख, मेरा एकला का आदमी का यो फर्क हुआ है। इब ना जब मैं एकली होंदी ना, मैं भी बारिश में भिजी आई थी, मैं सर देसी चाय भी बना ले। ल्याऊं चाय, लेकिन तेरे चक्कर में बना के चाय। 50 बार कह दी। ल्याऊं, जब कह दी, ल्याऊं। हाँ, क्या ना ल्याओ तू। देखो, कर तो दिया, ना मानेंगे, तोड़ देने पड़ेंगे। और असल तो कहा करे ने, एक बार मुंह खुल जाए छोरा आला का, तो बार बार फिर उन्हें ले या लेण देण की आदत इसी पड़े है। बेरा ना माँ, मैं ठीक कर रही हूँ गलत। ले माँ चा। ले बेटी। निशा। हाँ? आज बेटी, उरै सी बैठ मेरे धोरै। क्या हो गया? ए बेटी, वो के था, बतला लेंगे सासू बहू के मैं। हैं, कोई है ना बैठा, सारा दिन काम कर लागी रह सै। फिर माँ, काम भी तो करना जरूरी सै, ना तो माखी बन बनाऊंगी। रसोई में कासण छोड़ के आई सूं, इकट्ठे करने हैं। ए बेटा, कर लिया अलग अलग, पर मैं न्यू कहूँ थी, वो देख, तेरे हिस्से की जमीन सै ना, उड़ै थारा घर ना है। और वो अपनी लिया बेटी, वो तेरे लिए बेबे सारी चाट जाएगी, पाछै के करेगी? जमीन? अर मैं लिया हूँ? माँ, तू के कहवै है? सोचा भी है कुछ? मेरी बाहण नै करया, इब ती मेरा जितना भी कुछ करया है, पाल दी, पोस दी, ब्याह दी, थ्या दी, अर इब भी लेना देना वा ए करण लाग रही है। जब मैं हिस्सा लियाऊंगी तो फिर मैं जाके बड़ूंगी कड़ै? ए बावली बेटी, उसने कोई नया काम करया सै? अर फिर बड्डी भाण सै, जब तेरी माँ जीवंदी और तो वा करे रे, अर इब भाण ना करेगी तो और कौन करेगा? अर जो तेरा बड्डा भाई और तो वो करे रे, उसने तो अपना फर्ज पूरा करया है। पर माँ, मैं हिस्सा क्यूकर मांग सकूं उस पे? बावली बेटी, थोड़ी सी सोच के देख, जब माँ एकली बैठ के सोचेगी ना, तेरे सारी दिमाग में आऊंगी। तड़कै नै वा तेरी भाण ब्याह करवा लेगी, और वो जितना बच रहा सै तेरी जमीन जामीन और के में जितनी भी बच रही सै सारी प्रॉपर्टी तेरे माँ बापा की, वा सारी लेके ना जाएगी सासरे, वा के उड़ै छोड़ के जाएगी, और किसका सहारा छोड़ेगी? सहारा छोड़निया तो कोई कोनी, पर पर के? मैं करूंगी बेबे तै बात। किमे बात ना करनी, जो तेरे हिस्सा में आवै सै ना, वा तो तू अपनी लिया, आगी समझ में? अर तेरा आगे काम आओगी, आड़े ठाठ करेगी बावली, अर उड़ै छोड़े उड़ी के फायदा सै? अर वा तेरी बेबे घणी स्याणी सै, आगी समझ में? जिब्बे आज तक तेरा आगे न्यू जिक्र ना करया, अक बेबे बाबू की इतनी जमीन सै या तू भी ले जा। तो माँ, इसमें जिक्र करण का कौन सा मतलब? ये मन्ने किसी चीज की जरूरत पड़े है तो मैं जाके बारणे खड़ी हो जाऊँ हूँ, और आगे तो आगे मन्ने वा चीज देवे है, तो मैं उसते हिस्से की बात क्यूकर कह दूँ? तो बस इब तू न्यू ए सोच ले, अक तन्ने जमीन की जरूरत पड़गी। फिर मन्ने तो जमीन की जरूरत कोनी। अरे सै, तन्ने कोनी, हमने सारया ने सै। थोड़ी सी न्यू देख ना तू, के बेरा किसा घर बार मिल आगे, किसे लोभिया मिल जाओ सै ना तेरी भाण ने, और वा सा कह दे उसने, कोई शर्त धर दे, अक बेबे सारी जमीन म्हारा नाम होनी चाहिए, या भाई जमीन लेके आओगी तो वो करेगी, मकान सै के बढ़िया, तो न्यू बता कि वा ब्याह पाछै उड़ै रह के जागा थारा। हाँ, या बात तो सही कहवै है। और जा अगला का जी लोभ में आ गया, जिसका तेरी बेबे जागी, तो फिर तेरे पल्ले के रह जाएगा बावली? बात में पॉइंट तो है। तू चाय पी ले, मैं बात करूंगी। बात नहीं, करड़ी करड़ी कह दी उसने। ठीक है। अच्छा, और अपनी जमीन ले आइए। अच्छा। बेबे आली आई सै चाल की। के बात, क्यूकर मुंह लटकाई बैठी है? कि मैं ना बस दुविधा में पड़ी हूँ, बात कहूँ के ना कहूँ, समझ में ना आती हूँ। के बात होगी? माँ ने किमे कह दी, भाई ने किमे कह दी, भाभी ने किमे कह दी? ना, घर क्यां ने तो किसे ने इसी बात ना कही, पर माँ कहवै थी अक वो तेरी बेबे का ब्याह हो जाएगा, वा जो तेरा जमीन बाटा आवे है वा लिया। फिर मैं क्यूकर मांग सकूँ हूँ? उस तै जाके मैं क्यूकर कह दियो, अब मन्ने तो मेरा हिस्सा चाहिए। तो पागल, तेरा हिस्सा है, ले सके तू, कोई दिक्कत नहीं है, ठीक है। इसमें देख, माँ ने कोई गलत नहीं कही है। अगर माँ ने किमे गलत कही है तो मन्ने बता भी। या तो देख, बात सही है भाई, तेरी भाण सै, ठीक है। इब ती मेरा करती भी तो वा ए आवे, मेरा लेना देना सब कुछ, रुपया धेली का सब कुछ वा ए तो करे तो है। तड़कै तेरा कौन करेगा, न्यू बता। तेरी हिस्से की जमीन सै तो तेरा फर्ज बना है ल्याण का, देख। बना है के? हाँ, तो माँ ने किमे कही हो तो बता। ना, या ए बात कहवै थी, बस न्यू ए सोचू थी, हिस्सा मांगू कि ना मांगू। जाके मांग, तू हकदार है उसकी। वो के सोचेगी मेरे बारे में? किम्मे कोन सोचा, सोची जाए जो किम्मे सोचना, तेरा हिस्सा सै, जाके मांग ले, कोई दिक्कत नहीं इसमें। सोच के देख, काल नै वा ब्याही गई तो बंटवारा होगा कि नहीं होगा? अगर तेरे भाई भाभी होते तो भी उनका बंटवारा होता। इब बता तेरे जाण में के दिक्कत सै? जो तेरा हिस्सा बणा वो लिया, चाहे आज जा, चाहे मेरी ओड़ तै काल जा। सही कहो हो, फिर तो मैं अपना हिस्सा मांग भी सकूं हूँ। अर कौन सा गलत काम सै यो? मैं आज ही चली जाऊंगी। हाँ ठीक है, तू जा अर मेरे रोटी घाल दे। ल्याऊं रोटी घाल के मैं। अरे बेटा, देख, 3 साल में इस घर में चांदणा सा हो गया, बाळकां बिना भी किसा रहणा सै भाई। तो भाई रहणा तो पड़ेगा बाहर, कमावां भी, ये और घर नहीं रह लिया। अरे बेटा, तू दूर रह जरूर सै, पर मेरे न्यू रही जा सै, बेरा ना कुआं रोटी खाई होगी, कित बैठा उठी होगी, किस तरह रंदा होगा। माँ, उठै क्यां की टेंशन कोनी, सब मौज है ना। तो हमने खुद बनानी ना हमने की, मतलब सवेरे उठते मिल जाए, दिन में मिल जाए, रात में मिल जाए, नौकरी करी अर अपना सो जाओ। ठीक सै भाई, इब कहीं इसने भी ले जी थोड़े। अरे इसका क्या करूंगा मैं, उठै लाश का देखिए, तो खा खा के देख गया जब यो देखिए।